नमस्कार, डोगरी खबरें च तुसें सभनें दा स्वागत ऐ। मैं आं सरबजीत कौर ते हून लो पाचे ध्याड़े दे लेखे जोखे पर। गृहमंत्री राजनाथ सिंह होर अज्ज जम्मू कश्मीर दे दौरे पर श्रीनगर पुज्जे। श्रीनगर तकनीकी हवाई अड्डे पर गवर्नर दे सलाहकारें बी बी व्यास ते के विजय कुमार, डिवकॉम कश्मीर बसीर अहमद खान, डीजीपी दिलबाग सिंह, सीआरपीएफ, सेना ते सिविल प्रशासन दे अधिकारियें उंदा स्वागत कीता। गृहमंत्री होरें रियासता दे सुरक्षा हालात दी समीक्षा कीती ते बक्ख-बक्ख दलें दे नेताएं कन्नै बी गल्लबात कीती। उंदे इस इक ध्याड़े दे दौरे गी लेइयै सब्भै इंतजाम दुरुस्त करी लैते गेदे हे। अधिकारियें मुजब, राज्यपाल सत्यपाल मलिक होरें पुलस ते सुरक्षा बलें दे बड्डे अधिकारियें कन्नै उच्ची सतह दी बैठक कीती। इस दौरान उ'नें खास तौरा पर घाटी ते पाकिस्तान कन्नै लगदे बार्डर उप्पर सुरक्षा हालात दा बी जायजा लैता। गृहमंत्री हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे शा इक ध्याड़े पैह्ले गै पाकिस्तानी बैट हमले च त्रै जवान शहीद होई गे हे। ज्वाइंट रेजिस्टेंस लीडरशिप ने अज्ज कुलगाम च मारे गेदे लोकें उप्पर अपना रोह् जाहिर करने ताईं लाल चौक चलो दी कॉल दित्ती ही। उसी नाकाम करने ताईं उस इलाके च पाबंदियां लाई दित्तियां गेदियां हियां। कल रातीं गै लोकें गी इ'नें पाबंदियें दे बारे च जानकारी दित्ती गेदी ही। नेशनल कांफ्रेंस दे सदस्यें अज्ज राजभवन आसेआ मार्च कड्ढने दी कोशश कीती। ओह् कुलगाम च मारे गेदे निर्दोष लोकें ताईं हमदर्दी दा इजहार करने ताईं इस मार्च दा आयोजन करा करदे हे। उ'नें नवाए सूबा एनसी क्वार्टर च रैली कड्ढने दी बी कोशश कीती, पर पुलस ने उ'नेंगी रेडियो कश्मीर कोल गै रोकी दित्ता। नेशनल कांफ्रेंस दे केई कार्यकर्ताएं गी हिरासत च बी लैता गेआ। मार्च दी अगुवाई पार्टी दे जनरल सैक्रेटरी अली मोहम्मद सागर होर करा करदे हे। सरकारी दहशतगर्दी को बंद करो, बंद करो। नई दिल्ली की सख्तगीर पॉलिसी बंद करो, नहीं चलेगी, नहीं। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनावी अधिकारी शालीन काबरा होरें रियासता च पंचायती चुनाव दे पैह्ले मरहले दे तैह्त अज्ज श्रीनगर च अधिसूचना जारी कीती ऐ। अधिसूचना कश्मीर डिवीजन कुपवाड़ा, बांदीपोरा, बारामूला, गांदरबल, श्रीनगर, बडगाम जिलें दे अलावा लद्दाख इलाके दे कारगिल ते लेह जिलें ताईं बी जारी कीती गेई। तोआईं इस अधिसूचना तैह्त जम्मू डिवीजन दे किश्तवाड़, डोडा, रामबन, उधमपुर, कठुआ, रजौरी ते पुंछ जिलें दे बक्ख-बक्ख पंचायती हलकें च पैह्ले मरहले दे चुनाव करोआए जाङन। अधिसूचना मुजब चुनाव दे इस चरण ताईं नामांकन दाखल करने दी खीरी तरीक 30 अक्तूबर ते नामांकन दी जांच दी खीरी तरीक 31 अक्तूबर ऐ। नामांकन वापस लैने दी खीरी तरीक 2 नवंबर 2018 रक्खी गेदी ऐ। डिस्ट्रिक्ट इलैक्शन ऑफिसर किश्तवाड़ अंग्रेज सिंह राणा होरें अज्ज अपने दफ्तर च औने आह्ले पंचायती चुनाएं दे बारे च इक बैठक सद्दी। डिस्ट्रिक्ट इलैक्शन अधिकारी ने आखेआ जे औने आह्ले पंचायती चुनाएं दे बारे च सुरक्षा ते बाकी सब्भै इंतजाम पूरे होई चुके दे न। उ'नें सब्भै वोटरें शा अपील कीती जे ओह् चुनाएं च बधी चढ़ियै हिस्सा लैन। से वहाँ से स्टे आया हुआ है कोर्ट से, ऑनरेबल हाई कोर्ट से। आज से हमारे ज़िला में फर्स्ट फेज की पोलिंग की जो नॉमिनेशन जो हैं वो फाइल हो रही हैं। एक रूमर पब्लिक में जा रहा है कि बहुत सारे पेपर्स की जो है वो कंटेस्टिंग कैंडिडेट जो उनको ज़रूरत है। मैं आपके ज़रिए ये क्लियर करना चाहता हूँ कि कौन कौन से पेपर जो हैं वो यहाँ रिक्वायर्ड होंगे। एक तो प्रोफार्मा जो आरओ साहब उनको देंगे, जिस पे उन्होंने अपने डिटेल्स नॉमिनेशंस की भरनी है। अलावा उसके सिक्योरिटी डिपॉजिट 1000 रुपये का जनरल कैंडिडेट्स के लिए और 500 रुपया जो है रिजर्व कैंडिडेट्स के लिए, उसमें एससी, एसटी और वुमेन आ जाएंगी। अलावा इसके एक प्रूफ ऑफ ओथ जो है वो देना है उसको, certified copy of electoral roll, वो इलेक्टोरल रोल जो है उसको बीडीओ ऑफिस से मिल सकता है और वो लेके उसने जाना है आरओ के पास। आरओ के पास भी कॉपी होगी, लेकिन आरओ उसको वेरीफाई करेगा। फिर प्रोफार्मा डेक्लरेशन अंडर सेक्शन 6(1) है, उसके अंदर है कि भाई ये कहीं कन्विक्शन तो नहीं है इसको, कहीं नहीं है, कहीं सज़ा तो नहीं काटी इसने, वो उसने इसके साथ लगाना है। एफिडेविट, एक जनरल एफिडेविट देना है कि जो कुछ मैंने इसके अंदर भरा है वो बिल्कुल दुरुस्त है। अलावा इसके स्पेसिमन सिग्नेचर्स जो हैं उसके कैसे हैं वो देने हैं उसने, और उर्दू में नाम जो है उसका किस तरह लिखा जाता है। बैंक अकाउंट नंबर देना है, बैंक अकाउंट की डिटेल्स कोई भी हमारे को नहीं कि कितना पैसा इसको वहाँ है, वो कोई ज़रूरत नहीं देने की, सिर्फ बैंक अकाउंट नंबर उसको प्रोवाइड करना है। और एक अगर तो रिजर्व कैटेगरी जो है एससी एसटी, उनका एक सर्टिफिकेट जो उन्होंने लगाना है जी। तो ये चीज़ें उनको देनी है हमारे को। और पुंछ दे ब्रिगेड हैडक्वार्टर च अज्ज इक धमाका होआ, पर एह्दे च कुसै बी किस्म दे जानी नुकसान दी खबर नेईं ऐ। सेना दे इक प्रवक्ता ने आखेआ जे इस धमाके दा क्रॉस बार्डर शैलिंग कन्नै कोई सरबंध नेईं ऐ। धमाका अज्ज बडलै 10:45 बजे होआ। तोआईं पुलस दा आखना ऐ जे ब्रिगेड हैडक्वार्टर च शैल सीमा पारा थमां आया हा। एसएसपी पुंछ राजीव पांडे होरें आखेआ जे इस बारे च जांच चला'रदी ऐ। हमें खबर मिली थी, we rushed with our own parties along with other measures कि we thought that कि there might be some kind of attack, but अभी प्राइमा फेसी जो हमें नज़र आया है, there is a shell which has landed from across, जो बाहर से लैंड हुआ है इनसाइड the brigade and एक स्टोर पे उसने हिट किया है, जहाँ पर कोई प्रॉपर्टी का नुकसान नहीं है, जहाँ पर किसी जान का नुकसान नहीं है। Just because of blast impact थोड़ा सा धुआं वगैरह आया है। तो इन्वेस्टिगेशन is on, हमारी पार्टीज ऑन स्पॉट हैं and specialized units are on spot who are just trying to ascertain the kind of blast.